खबरां दिक्खने आह्ले सारे दर्शकें गी मेरी संजीव पराशर आह्ले पासै दर्शको प्यार भरेआ नमस्कार। गल्ल करचै ते इस बेल्लै में जिला उधमपुर ते मानतलाई इलाके बिच आं, जित्थै कि भगवान शंकर जी दा ब्याह् होए दा। और इत्थूं दे तुसें में दृश्य बी दस्सूंग। और अज्ज बी ओह् जेह्ड़ी प्राचीन काल दियां मूर्तियां न, जां जेह्ड़ा भगवान शंकर जित्थै बेदी बनी दी ही, ओह् कुंड बी ऐ इत्थै, ओह् बी में तुसें दस्सने दा प्रयास करूंग। लोक स्नान करदे। ते होर लोक इत्थै बड़ा बड़ा दूरा आनियै स्नान करदे न इस कुंड दे बिच, अपना जेह्ड़ा जीवन ऐ उं'दा अपना सफल बनांदे न। और इत्थूं दी अगर गल्ल करचै, जम्मू कश्मीर एह् देवी देवतें दी धरती ऐ, चबक्खै जेह्ड़े हरियाली दे पर्वत न। ते आओ तुसेंगी में पैह्लें किश इत्थूं दे विजुअल दस्सना। जी नमस्कार। नमस्कार जी, इत्थै माता पार्वती दा जन्म इस जगह पर होआ, फिर माता पार्वती ने गौरी कुंड घोर तपस्या कीती ऐ, सुद्धमहादेव शिव दी पूजा कीती। इस कुंड दे साढ़े सरोवर जेह्ड़ा, इद्धर उस टाइम हवन कुंड था, इद्धर फेर होए माता पार्वती दे। एह् कुंड ऐ, एह् मूर्ति उस टाइम दी माता पार्वती शादी कोला पैह्लें दी ऐ, बचपन दी, एह् शादी कोला बाद दी ऐ, फिर परिवार आई गेआ। ओह् पत्थर ऐ जी उस टाइम दा, आखदे इसदे कन्नै घ्यो दित्ता खाने बरातियें गी, पावा दा पत्थर ऐ उस टाइम दा, ओह् आह्ला। पावा दा पत्थर ऐ, उस टाइम पावा दा घ्यो दित्ता हर इक बराती, किसे घट्ट बद्ध नेईं होऐ। बाकी बाहर नंदी बैल, नंदी बैल। जी। ठीक। रुको जी। दी मूर्ति ऐ। एह् साढ़े, दी मूर्ति साढ़े पिता ने कोई 35 साल परानी गल्ल ऐ। एह् साढ़े पिता ने चाचे ने कोई भाई, एह् ताईं स्थापत होआ। बाकी नंदी बैल, एह् बाद मिलेआ, कोई 60 साल परानी गल्ल ऐ। बाकी सामने कुंड, माता पार्वती बेदी लग्गी। साढ़े कन्नै बाल ब्रह्मचारी पवन स्वरूप जी महाराज न, अस इं'दे थाह्र पुजगे। महाराज, जि'यां आखदे न, दोतर मान पुज्जो ते साढ़े सारे जिन्ने बी देवी देवता न, ओह् पजोई जंदे न। की तां ते निं आखेआ गेआ कि गणेश भगवान जेह्ड़े साढ़े दोतर मान न और शिव जी भगवान ने जेह्ड़ा इत्थै मानतलाई दे बिच ब्याह् कीता? जम्मू कश्मीर बड़ी पवित्र धरती ऐ साढ़ी। साढ़े जमाता न अपने भगवान शंकर, जित्थै एह् मानतलाई जगह दा नांऽ ऐ, जित्थै भगवान शंकर दा ब्याह् होआ ऐ। और एह् बेदी बनी दी ऐ, एह् कुंड बने दा ऐ। जि'यां पुजारी जी होरें सनाया, एह् नंदीश्वर भगवान जेह्ड़े नंदी जेह्दे बिच सुआरी करदे न। अति प्राचीन एह् मां पार्वती दी जिस बेल्लै कन्या रूप बिच ही, ओह् विग्रह ऐ। और ओह्दे बाद जिस बेल्लै मां पार्वती और भोले बाबा शंकर दा ब्याह् होआ, ओह्दे बाद परिवार दा बड़ी दिव्य स्थान ऐ एह्। एह् बड़ा रणमीक जगह ऐ, एह् बड़ी सुंदर जगह लग्गी एह् प्हाड़ियें दे बिच। अपने इत्थै द्रविंद्र ब्रह्मचारी दे आश्रम बी है और एह् मानतलाई जगह दा नांऽ ऐ, जित्थै भगवान शंकर और मां पार्वती दा ब्याह् होआ हा। बड़ी पवित्र धरती ऐ। जि'यां तुसें सनाया, दोतर मान गणेश भगवान उं'दे, भगवान शंकर और मां पार्वती दे पुत्तर न ते जम्मू आह्ले दे दोतर मान गै लग्गे और भगवान शंकर जेह्ड़े साढ़े जमाता न जी, जुआई लगदे न साढ़े जी। तो जि'यां महाराज होरें बी दस्सेआ कि जेह्ड़े भगवान शंकर न, ओह् साढ़े जेह्ड़े जम्मू दे डोगरे न, उं'दे जुआई बी लग्गे, ते जेह्ड़े गणेश भगवान न, ओह् साढ़े दोतर मान बी लग्गे। तां करियै आखदे, दोतर मान पुज्जो ते सारे जग जेह्ड़ा पजोई जंदा ऐ। ते असेंगी इत्थूं दी किश होर जेह्ड़ी डोगरी संस्कृति ऐ, सभ्यता ऐ, अस थुआढ़े तक पजाने दा उसी प्रयास पूरा पूरा करगे। ते इन्ने चिर बने र'वो गुलिस्तान न्यूज़ डोगरी कन्नै। मिगी ते मेरे कैमरामैन गी देओ इजाजत। नमस्कार।